नाज़रीन, हैदराबाद में ज़िले इंतजामिया पारां अदालती हुकुम ते हददखलियूं हटाइण जो सिलसिलो जारी आहे। कासमाबाद में एसी गदा हुसैन सुमरो ऐं मुख्तियार कार अल्ताफ कुरेजो जी अॻवाणी में वाधूवार रोड तां केतिरियूं गैर क़ानूनी अॾावतूं डाहे पट कयूं वयूं आहिनि। उन हवाले सां पेश आहे मुदस्सिर अब्बास जी ही रिपोर्ट। नाज़रीन, अदालती हुकुम ते ज़िले इंतजामिया पारां हैदराबाद में शहर के मुख़्तलिफ़ इलाइक़नि मां हददखलियूं हटाइण जो सिलसिलो जारी आहे। अॼु कासमाबाद में असिस्टेंट कमिश्नर कासमाबाद गदा हुसैन सुमरो ऐं मुख्तियार कार अल्ताफ कुरेजो जी अॻवाणी में वाधूवार रोड तां इंक्रोचमेंट हटाई वई आहे। मुंहिंजे बैकग्राउंड में ॾिसो केतिरा ई दुकान गैर कानूनी अदावतूं थियल आहे या घर जेके आहिनि उहे ड्राए पट कया विया आहिनि। असीं इन हवाले सां इंतजामिया जे अमलदारनि ऐं शहरनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं। हुन वधीक छा चवणु आहे? अदा जीअं तव्हांखे ख़बर आहे त हाई कोर्ट ऐं सुप्रीम कोर्ट जे ऑर्डर तहत हीअ इंक्रोचमेंट जो शेड्यूल असां कढियो आहे 16 खां 19 तारीख़ ताईं। 16 खां 19 तारीख़ ताईं असां पूनम पंप खां शुरू कयो हो। त हाणे यू टर्न करे वाधूआ जा ॿई पासा असां 66 फुट रोड क्लियर करिणो आहे असांखे। काफ़ी सारा तव्हां ॾिसो पिया त हीअ दुकान घर छपरा थल्ला काफ़ी तइदाद में ड्राया आहिनि। असां कासमाबाद के जेतिरो असां ख़ूबसूरत बनाइण जी कोशिशि कयूं, ही रोड वेकरा थींदा, इन शहरियुनि जो ई फ़ाइदो थींदो ऐं तमामु सुठी ॻाल्हि आहे जेकॾहिं पाण ताउन कनि शहरी त शहरी खे अपील आहे त उहे असांखे इन मुहिम में असां सां ताउन कनि। असल में अदा हिते जेके भी रोड साइड्स ते जेके भी इंक्रोचमेंट थियूं आहिनि इहे ट्रैफिक जी रवानी में ऐं आम माण्हुनि जे लाइ वॾो हिकिड़ो मसइलो पियो क्रिएट कनि। इन ते पहिरीं बि कार्रवाई थी चुकियूं आहिनि, पर हाणे जेको आहे कोर्ट जे ऑर्डर्स ते जेको आहे वरी बि इन्हनि खे हटायो पियो वञे ऐं इनखे रोड खे क्लियर कयो वेंदो जेके आम आवाम आहे उन जे लाइ आसानी थी सघे ऐं ट्रैफिक जे लाइ जेको आहे सहूलियत थी सघे। जस्ट फोर्स भी कयो कि न कयो, बट 15 डेज़ अॻियां नोटिफिकेशन असीं ॾिनो हो त न रिमूव करण जे लाइ, बट न कयो हो। सो हींअर इंक्रोचमेंट स्टार्ट थी वई आहे। हाणे हिननि खे यादि आयो आहे 91 में जगह ठही आहे, 30 सालनि खां पोइ जेको आहे चवंदा इंक्रोचमेंट आहे। ज़ुल्म थी रहियो आहे वाधूवा ते। हिते जेका बि जंगल हो आबादियूं हुयूं उन्हनि खे गवर्नमेंट ई विकिरो करायो आहे। उन्हनि ई आबादियूं हिते आबाद कयूं ऐं लिखत में कागज़ आहिनि, रजिस्ट्री थियल आहिनि। इहे काॾे इन्हनि खे छो था ॿधनि जिन हिननि जा नक्शा ठाहिया, जिन हिननि प्लाटनि खे रजिस्ट्री कयो। हिन महिल ग़रीबनि जा घर ठाता था वञनि, किरोड़नि जी प्रॉपर्टी आहे असांजी जेका ठाती थी वञे पई।